एक लेंगीर चालेर माई आपणे संस्कृतीर बारे माई, आपणे पेनार जमानेर माई तेहार कुकु मनाते ते आपण ओर बारेर माई आपण एक 10 मिनिटेर माई आपण भजन करा। से भुलागे रीति रिवाज रे नायकडो। हे सुनो लागे तारो बानोर। से भुलागे रीति रिवाज रे नायकडो। हे सुनो लागे तारो बानोर। सुनो लागे तारो बानोर। से भुलागे रीति रिवाज रे नायकडो। हे सुनो लागे तारो बानोर। ए पेना गोरवाया कर छोरी घाघरो काचळी पेर। काई दिसाव सुंदर वाया सोसा मुताळेर। ए आबा पेरो का तो छूटे लागे लागे रे नायकडो। बाबा। अबे भुलागे रीति रिवाज रे ना। ए सुनो लागे तारो बाप। हो, करताणीन पेना गोरवाया कर छोरी घाघरो काचळी पेर, काई दिसाव सुंदर वाया सोटा मुसळेर। आज वो वाया छेनी, आज वो कोनी काई गोर समाजेरो छोरीरो, आपण बाई मनक्यारो पेराव रेगो कोनी। जना आज लाख रुपया भी जे मेकअप कररे हीरोइन सिनेमा काढरे छ, पण वोती ज्यादा कोनी के शोभा आपणे बानेर माई छ। अन आपणे बानेती कई लोग आज काशी मथुरा जान आए, लोग वीडियो पर वीडियो, फोटो पर फोटो काढे, करे कचा, से भुलागे रीति रिवाज रे ना। ए सुनो लागे तारो बानो। वाह, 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 वाह। करताणी आज काय कचा मार करण कोनी काय? ए मार गोरमाटी बांधा चोटला नाटी। याडी फेरती ती घाटी मोठ जारेर खादी बाटी। राम काय लागी कुगडेरी बोली रे नायकडो। रामा। अबे भुलागे रीति रिवाज रे नायकडो। हो, हो, करताणीन भजन केरो छे, मार गोरमाटी, बांध चोटला नाटी, याडी फेरती ती घंटी, मोट जारेर खादी बाटी। जना 4 बजे याडी उठ जाती ती, गीत बोलती ती, आसो गीत बोलती ती। जनार गीतेर आजेर 100 कडी कोनी काई जना एकच कडी। आवडी ताकत वो भजनेर माई वेती याडी कन। कारण कचा जना फेट्या, काचळी, आटी, चोटला, असो आपण संस्कृती वेती, मनक्यान कोनी काई धोती। आणि वरो खमीस, ऊपरती कोनी काई पाकड़ी, चकरी पाकड़ी रेती ती, अजी खांदे पर एक दुसरा काई दस्ती रेती ती। आवडा आपण सजावट रा, आज वो संस्कृति आपण भूल रे छा। से भूला गे रीति रिवाज रे। वा वा। वा वा। से भूला गे। वा वा। हा, हा, आज वो चोटला आटी दनेती दन संस्कृति कोनी काई अब घरेर माई गोकारी छ। वही भी अब आपण रामराव बापू जाग जाग मंदिरेर वात केगो। खेडा खेडार माई अब मंदिर सुरू वेगो करन आप जसे बानो सुरू कर रे छा। पण कोनी काई वो जेदन आपण पूजा कार्यक्रम करिया वदन घालेला, न तो कोनी काई नुज आपण पडित कतार माई पडे लागो। उजी पेना आपण दवाळी को मनाते ते। पेना मनाव दवाळी गीता बोला बाई सानी। चोरी लेला दिलवाणी मेरा मांगे आळी आळी। काई शोभा रे दिलेरा साजरे नाळे घरा। वा वा। अरे भुला गे रीति रिवाज रे ना। हा, हा। हा, हा, पेना मनावा दवाळी, गीत बोलत आहे साणी, छोरी लेला दिलवाणी, मेरा मांग आळी आळी। काई सोबवरे दिले न साजरे नायकडा, करन कोनी काई संस्कृती पुरो बनावे, मेरा मांगेर छोर दिने, दिलवाणी हाते में ताणेन कोनी काई, सारी ताणेर छोरी भर जाती ती, घर घर जान मेरा मांगती ती, आज वो रेगो कोनी। उजी काई, ओर लारती आपण काई करते ते, होळी को मनाते ते, पेना राम से भुला गे रीति रिवाज रे नायगण। सुनो सुनो लागे बारो से भुला गे रीति रिवाज रे नायगण। हा, हा। ए पेना राम ते होळी डप डप मारा ठेळी। दादा नाचो याळी याळी। ओरे गीदे माए वो तो दुनो राजा रे नायकडा हो। से भुला गे रीति रिवाज। हा, हा। हा, हा, करताणेन पेना रमते ते होळी, डबड डबड मारा टोळी, दादा नाचो आळी आळी। ओरे जुनी लेंगीर गीतेर माई आवडा रस र, करताणेन होळी हानू मनाते ते, आजेर होळी कुछ दाड धूड छ, दनाती दन कोनी काई ज्यादा आपण भजनिया भी महाराष्ट्र लोक तो खूपच बिगडाय पर छ करन कचा, उजी काई आपण तीजेर त्योहार मनाते ते, को मनाते ते? आयो तीजेरो त्योहार जाना ओंडी लावा कोर। उडा लावा मकोडार छोरी पाणियान जावा। छोरा वाटे पया डावा ओरो बेडलो राडावा। ए मुरो लागे तारो बाबा। से भुला गे रीति रिवाज। करताणीन आयो तीजेरो तेवार, जान ओलडी लाव कोर, काई कच? ओलडी लाव कोर, धूड लाव मकोडार, छोरी पाणी आन जाव, छोरा वाटे पाडा, ओरो बेडलो रडाव। करताणीन कच, वो पाणी साकीन जर वदर होटो न दिनो, तो वर पाणी कोनी काई, छोरी कोनी छिचार पाणी रेर देती ते। जना वन काई कच, वो जना आपण वो लेंगे, वो काई कच गीत बोलती ती। छोडेर किरिसना छोड मारी वाट, ए आडो कसे ना बेटो ती रे। ए परबाती आई मना दोपेर वेगी, ए घर मारी याडी मना जयरा। ए छोडेर किरिसना। वा, वा। ए परबाती आई वा। वा, वा। हा, करताणीन माफी मांग, वो कोनी काई साकीती जर वलटो फेरन आयो तो, न तो कोनी काई हानो माफी मांगतानी, बेडलो, पछ वावड़ीती पाणी लाव, अन पछ ओटो ले जातो आपणो आसो संस्कृति र, तो जसोच काई कच, अब उस जमानेर माई ज्यादा डीजे पर जोर वेगो, हा, शेर फोने पर जोर वेगो, करन कच, एक भजन दसे, आपण अविनाश महाराज करमेलो जो भजन बढ़िया छे, करन कच, बाई ना बिया नाचे डीजे उपारिया। ए बदलो ने मारो कुकारिया रे, छोरी ना छोरा नाचे डीजे उपारिया। वा वा। हा, करतानी भजन केरो छे, बाई नी बिया नाचे डीजे उपरिया, बदलो जमानो को करिया रे, छोरी ने छोरा नाचे डीजे उपरिया। अन ऊ जमानो रेवार, आब रेवार, कोई कोनी सेवार। पण भगवानेर नामेर माई आपण मंदिरेर कन भजन कार्यक्रम केवल एक तेरवी कन चालरो छ करन कच। उजी काय कच? कोबरा कठीण ओरा उपार बालर। एकाने माई एर कोंदारी चपालर। ए जोरा सेर बोले उपरिया रे बाईना। बदलो जमानो गुरु करिया। ए छोरी ना छोरा ना देवी रे। ए बदलो जमानो गुरु करिया। आओ, आओ, करन कोंबडा कठीण। बेटीन ओर ऊपर बाल र। काने माई हेडफोन नाईच ताल र। जोर सेर फोने उपरिया। आज लके पर चीज छेनी, घरेर माई चीज छेनी, कामेर ऊपर चीज छेनी, फक्त फोनेर ऊपर वेगो। अन कटिंग कराके पिसा ले जारे छ, चार वडीन बगाना घलडारे छ, ऊपर झिपरार काढरे छ। कारण कचा, अब कटिंगेर ओर माई काई लाज रेगो कोनी, म्हणजे काई कचा, सात कपडा नाही पिकाड छोरी राम। ए ओळखू आयेनी देख छोरा छे क छोरी राम। ए दानेती बदलो जमानो राम। कारण शाट कट कपडा नाही पिकट छोरी रा, ओळखू आयेनी देख छोरा छे क छोरी रा। आज तो आपण खेतारेर माई रुविणेर जाग, कोई वलकन आयेनी, मनक्या छे आणि बाई मनक्या छे। असो वेसम लागो, करक छे, कळीर माई देखावे रोज कालो रा। ए नाचे कुदेर माई गमारे चवेरा रा। ए चिता से निकाले उपरिया रा। वा वा। ए बाए ना बिया ना दे दिले। हो, हो, करताय कलेरे माई वेरो कलोळो रा, करता नाचे कुदेर माई गमावेरे वेळ रा, चीत छेनी कामे उपरिया, एक कडवा रेगो छे, ई वेगो तो वेगो भजन। ए चाटी गे कोरा छोरा भाई चालो जारो रा। भजने मत दे जाया विना हस दे रो रा। एकी मजारे कना सदारिया रा। आहा, बदले जमारो तू। ए छोरी ना छोरा ना दे दीजे बारियो। ए भाई ना दिया ना दे दीजे बारियो। ए बाबा लो मारो। ए बाई ना दिया ना दे दीजे। ए बाबा लो मारो दुकारिया। ए हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। ओ हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। ओ विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठल। हा, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठल। हा। ओ विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठल। हा, पांडुरंग विठ्ठल। हा, पांडुरंग विठ्ठल। हा, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठल। ए ढमढम वाजे डमरू वाजे, ढमढम वाजे डमरू वाजे। हा, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठल। डमडम वाजे डमरू वाजे पांडुरंगा। हा, डमडम वाजे डमरू वाजे पांडुरंगा। ए, हाते वीणा पगले घुंगरू पांडुरंगा। ए, हाते वीणा पगले घुंगरू पांडुरंगा। विठ्ठल पांडुरंगा। ए, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठला। ए, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठला। हा, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठला। हा, विठ्ठल, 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 हरी ओम विठ्ठला। स्पीड। हरी विठ्ठल, विठ्ठल, हरी ओम विठ्ठला। ओ हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला। हो, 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 हो। करताणी आबे लगस आपण कार्तीरो आजेरो नामदान, सवारेरो विये काला, अब भी कालार माई धन भरत को भी टाइम 1 वेज के लिए। तार address, phone number. करताणी राठोड तुकाराम, मच्छापूर तांडा, मंडल गुड़ीहतनूर, जिल्हा आदिलाबाद, तालुका बोत। आपण मार दोई भिया झिलकरी, राठोड सकाराम कोलारी, तसेच राठोड विठ्ठल भिया कोलारी, अनोज हमारो पवार शेरसिंग मार खास फुफीरो छोरा पवार शेरसिंग झिलकरी, अनोज हमारो पवार परशुराम महाराज, आज ओर वडीती आम आते तन आचा यूट्यूब पे लगू। करताणी अतरा केतो हुओ मार कार्यक्रम म आता विराम करतो। जय सेवालाल महाराज की, जय की, शिव शंकर भगवान की, शिकार कैलाश महाराज की, जय शंभो शिव शंकर, हर हर महादेव, जय हनुमान, जय श्री राम। बापू, वन बापू को, बापू, तार कन छ वतरा, मार कन छे, समाळन देखलं, समाळन। पछ आजी केर कन जाया आपण, कुणसे संते सामू जाया? वरे कन सारी आदिलाबादच कोनी, सारी महाराष्ट्र वत पडरच। पछ आपण आते हात जाया नी, पछ ओसेर संगतेम गे, तो ये जीवनेर काहीतरी काळ क्रेता दूर वच, दूर। पण लारती पछतान मतलब छेनी, मतलब। पछ पछताणो लाग चाल मारो भिया, पुन्हा पुन्हा वेळ मळे। पछ पछताणो लाग चाल मारो भिया रे, पुन्हा पुन्हा। हे, पछ पछताणो लाग चाल मारो भिया रे। पछ पछताणो लाग चाल मारो भिया रे, पुन्हा पुन्हा वेळ मळे। ए, जो दिस नाचेवाळो, कीर्तीर लार रे, नाने मोठेन प्रेम करो बाई रे, पुन्हा पुन्हा। पछ पछताणो लाग चाल मारो भिया रे। हा, हो, चामळे सरीक वात छ। पछ पछताणो लाग चाल मारो भिया रे, पुन्हा पुन्हा वेळ मळेनी। एक नानकी वात के जाऊचू। चामळे सरीक वात छ मेरे प्यारे सज्जनो, आपणेन काई गरज छ? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाच जगाचा विसावा। एखादी मनक्यान मिठो बोल दिने, जीवनेर काम छ। कोनी काई? केर असो मुद्दो छ मेरे सज्जनो। एक दन हमारो परशुराम महाराज सरीको सेठ, चामळे सरीक वात छ, बात बात उरकालूचू। कोनी काई? सेम असोज र। धोळो रको, सेठ लोकूर धोळोच मातो रच। मन मालम छ। मोहन सेठ, रामपाल सेठ रे। कोनी काई? असो सेठ गुडे हातुरे माई रे, जेन काई धन संपत्ती माडी हवेली जोडीर काई कमी कोनी रे। चामळे सरीक वात छ मेरे सज्जनो, आज काई गरज छ आपणेन? करतानी असो सेठ रे जेन काई वातेर काई कमी छेनी। छेनी। हो। पछे एक दन लक्ष्मी ओन प्रसन्न वेगी। वेगी। अन सेठे हुंडा ताटकाळ हुबरगी। हा। अन सेठेन केला, सेठ, हा। म तोन प्रसन्न वेगी। हा। अब मार वेळ वेगी कलागो, दी तीन दाड़ रेवाळ छु। पछ जावाळ। पछ जावाळ छु। हा। पछ सेठेन विचार किदो, काय वेगो याडी? हा। कोनी कोनी, मार वेळ वेगी, म दी तीन दन रेवाळ छु, जावाळ छु, पण सेठेन एक वात की। हा। सेठ, म दी तीन दन जारी छु, पण ये दी तीन दन काय मांगेर छ मांगल कलागो। हा, मांगल। काय छ मांगेर? मांगल। मांगल। हा। पण सेठेन विचार किदो, ठीक छे याडी। हा। तू केरी छी तो ठीक छे। हा। मार घर तीन बेटा, तीन बोडी, नात्या पोत गण गोत छ कलागो। लागो। सांजोळा सेठ निकळगो। हा। म उंदून पूछन आऊचू अन परबाती तोन आन कूचू। हा। आतरी वात सांभळ लिदी याडी, ठीक छे बेटा कलागो, सवार आताणी केस। हा। पण सेठ होते ती सांजोळा निकळो। निकळो। आताणी ओर तीन बोडी र। हा। अन तिन्ही बोडीन जेवण कोनी किदो। हा। पहिलाच विचारो। विचारो। विचारे नंतर हा। पेल बोडीन विचारो, मोठ बोडीन। हा। बेटा, बेटा। लक्ष्मी जाऊ केरी छे। हा। दी तीन दाड़ेन जाऊ केरी छे। हा। तार काय इच्छा छे मांगेर मांगल। मांगल, मांगल। मांगल। जना मोठ बोडी रेन की वडारी कलागो। आपणेन ये गुडे हातून जत्रा बी चारी वडी ती बाईपास है ना, मोठी मोठी लाटे छ कलागो खेतेर। हा। सेवे जाऊ आपण। 100-150 एकरेर पट्टा करल कलागो। हा। सालेर 2-3 लाख रैतु बंधु आवच कलागो। शाबाश। मोठ बोडी। जना ससरो रेन विचार किदो, ठीक छे बेटा, मोठ बोडी वात होतच मेलो, अन दुसरे नंबरेर बोडी कन गो, अन दुसरे नंबरेर बोडीन विचारो, बेटा, लक्ष्मी जाऊ केरी छे, दी तीन दाड़ रू केरी छे, पण जाऊ केरी छे, तार काय मांगेर छे मांगल। जना वचेट बोडी रेन की वडारी, ई गुड़ियातुरेर महाराष्ट्र बँक, ग्रामीण बँक, आदिलाबाद SBI bank, ये से काय बँकेर पिसा छे, ये आपण अकाउंटेम जमा करल कलागो। हा, ट्रान्सफर कर। ट्रान्सफर करेल लगाड द कलागो लक्ष्मी। हा। जना ठीक छे बेटा, पछे वचेट बेटीर बी, वचेट बोडीर बी वतच वात मेल दिनो, हा। अन नानकी बोडी कन आयो, तीसरे नंबरेर बोडी कन आयो, अन विचारेन लगो, हा। बेटा, हा। काय मागेर छे तार, लक्ष्मी जाऊ केरी छे। हा। पछ लक्ष्मी जाऊ केरी छे, काय मांगेर तार इच्छा मांग कलागो। जना नानकी बोडी रेन विचार किदी, हा। वडारी, हा। आपणेन, हा, धन संपत्ती, हा। खेत खेतारी, माडी हवेली जोडीर काई कमी छेनी। छेनी, छेनी। कुणसी वातेर काई कमी छेनी। सारी आनंद छे। हा। पण आपण जत्रा घरे माई छा, हा। बेटा, बोडी, पोती, पोत, आपण जत्राई परिवार कुटुंब छा। हा। वो लक्ष्मीन क कलागो, हा, आपण परिवारेर माई हा, भळन रेवणो। प्रेमच भरजो करन क कलागो। हा, भळन रेवणो, भाई भाई, भेने भेने। चक भळन रेवणो। बलाव जणा आणो। आणो, हा। कोनी काई? हा। पछ, हा। सेर माई भरता, सेर माई प्रेमच भरजो करन क कलागो। हा। जना सेठरेन विचार किदो, अरे भाई। दोई बोडीर वात ओतच मेल दिनो, तर नानकी बोडीर वात लेन परबाती उठन निकळो। निकळो। जातेज, हा। लक्ष्मी बेटी रेरी, हा। जाताणी चरण पकड लिदो, हा। अन विचारो, याडी तू हातेची काय? हा। पछ सेठेन की याडी, आयगो सेठ? हा याडी आयगो कलागो। हा। पछ काय विचार छ, काय मांगेर छ, मांगला कलागो। जना सेठरेन को, हा। काय छे याडी, मार नानकी बोडीर केणो छ, हा। हम जत्रा कुटुंब परिवार नाती पोत गणगोत छा, हा। हमार माई खाली प्रेमच भरजो केरीच कलागो। काय छेनी दुसरो। पछ लक्ष्मी गदगद हासे लाग। शाबास। वेंडो वेगो सेठ, म सवार जारी छू, काय मांगेर छ मांगले, आजच मांगले। जना कोनी याडी कोनी, मार बोडीर केणो छ, हमार जत्रा ये माई छा, प्रेमच भरजो कलागो। जना लक्ष्मी रेन विचार किदी, हा। ठीक छ कलागो सेठ, हा। म आजही जावनी, सवारी जावनी। सेठरेन पूछो कहा, हा। जत प्रेम छ, ओतच म वास करू छू कलागो। हावनी। कोनी काई? शाबास। करताणी प्यारे सज्जनो, हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाच जगाचा विसावा। काई काई वाते समजले छ। हा। करताणी जीवन बार बार मळेवाळो छेनी रे, लारे टांडेर माई, हा। अल्प वयर माई दहंत वेगो, हा। केन कना मोत आ जाय कळेवाळो छे, प्रेमेती रेगे, हा। ई जीवनेर भलो छ, भलो। करताणी पछ पछताणू लाग, चाल मारो भिया रे। पछ पछताणू लाग, चाल मारो भाई रे। ए प्रेमेती बोलो, प्रेमेती चालो। ए प्रेम नामेरो दयन दोलो। कोनी काई? पट पट पाऊल टाल मारो भाई रे। पछ पछताणू लाग, चाल मारो भिया रे, पुन्हा पुन्हा रे। प्रेमेती दे तो हर वाते साध्य होच। प्रेमेती बोले हर चीज, हर कार्य घडच। पण प्रेमेम आवडी ताकद छ। करताणी, पण ऊ प्रेम कोनी रेगो आब। रेगो कोनी। आब नाळीच प्रेम छ। प्रेम रो तो उठन जावण रे काई, येतच कर जाच भाई। कोनी काई? हो। बरोबर छ। हो। करताणी प्यारे सज्जनो। वा, वा, वा। आपणेन जत बेसेर छ ओत बेसानी। बेसानी। जत खायेर छ ओत खायानी। खावानी। जत बोलेर छ ओत बोलानी। बोलानी। आगावर जागा। गद, गद, गद। ऊ एक बाई रे, आज एक बाई रे। हा। ऊ ट्रेनेर मा वेंडी रे, वन जितर फितर मातो, वन बरोबर मुंडो धोई कोनी ऊ, हा। बरोबर वर वन काई छे चा। तो रातोच बाई बाई मालम। हा। कोनी? बात कोनी, कोनी, वाले चाले तो। कोनी काई? हा। जकोण बाई। हा। कत जारो जी? कोण? कोनी काई? हा। करताणी, हा। वो बाई ट्रेनेर माई, हा। तेरी मेरी, तेरी मेरी, मेरी तेरी, ई वलटोन सलटो बोली, सलटोन वलटोन, सलटो वलटो, सलटो बोल बालन तो आज 25 करोड़ेर मालकण वेगी। देख लिया बाई का कुछ काई, तेरी न मेरी, तेरी न मेरी, नहीं सॉरी, तेरी न मेरी। तेरी नहीं सॉरी, क्या करे, उनको गोजड़ी नहीं है घर को, हाँ। इसलिए बैठी है। वाह, वाह, वाह। गोजड़ी छे उन्होंने। हाँ। कोनी काई ठंडी लाग री छे। गोजड़ी बजट देखन बैठी छे बापड़ी, उन्होंने काई किया आपण। वाह, वाह, वाह। वो वलटो सलटो गाना बोलन पिसा कमा लीदे, हाँ। अन नाम कमा लीदे। आपण सलटो बोलतानी सार रात भरकारेचा 40 रुपया आये, याडी काई करू तुम? कोनी काई? हाँ। करताणी प्यारे सज्जनो, हाँ। पुन्हा ई वेळ मळेवाळ छेनी, अनमोल काया छे। हाँ। वाया चले जा छे रे। नाम ले तू वाया कुण गोदर। अन नाम ले तू वाया। ए नाम ले तू रे वाया। अन बोलो, बोलो रे वाया। ए राम नामेती भात तरगो, ऋषी मुनी नामे मारो नाम ले तू। अन रे, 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 आयो। ए राम नामेती भात तरगो, ऋषी मुनी नामे मारगो नाम ले तू रे वायो। बोलो, बोलो वायो। वाह। हाँ। 60 रुपया का जी। मांगणी भगवान तोन भिकू नामेरो व्यक्ति 60 रुपया दिनो। 60 रुपया दिनो भजने मा। रुपया छे नी। आशीर्वाद दे दे भगवान, भगवान। संविधान यार तुम्हारे नाम होते। आशीर्वाद दे दे भगवान, भगवान। हो, हमारे भिक्कू टीचर साहेब सामुती 60 रुपया पारितोषिक दे माय रेवाळो हसनापुर, एरे बदल तुकाराम साडू। हमार परसराम महाराजेर भेरे, हमार तुकाराम महाराजेर साडू अन मारो मामा। तमने भी नाम कमाले वीर तो। चंची खोलन लान मेल दो येत। पुन्हा युट्यूब मायनी भगवाने। जाणन जाणन केरो तू भगवाने, भगवान। आहा! करताणी जाणन जाणन केरो जी, अरे, अनु काई छे चा, काईतरी काईतरी विनोद करताणी बेसारेर काम छू, दुसरो काई छे चा। करताणी प्यारे सज्जनो, नाम घेता वाया कोण गेला ऐसा कोण ऐकिला? अनु साधु संतेर पुराव छ। करताणी नाम ले तू वाया, अन बोलो बोलो वाया कोण। ए ध्रुव प्रहलाद भुज नाम लिदो। जेरे सारू नरसिंह नाम ले तू। बोलो, बोलो, भाया। हा, हो, वाते लार वात हरदागी महाराज। एक दन हम तिन्ही भाई भजनेन चले गे। तू जतलकू मार वात खुटेनी, थुक ना पर दी नंबर करिया जतलकू खुटेनी। कोनी काई? हा। करताणी? हा। तिन्ही भाई भजनेन चले गे। हा। गे तो गे भूटाईम। हा। कोनी काई? हा। ई मुद्दे तो हम भजने मगारी लाचा, कोनी काई? तिन्ही भाई भूताई चले गे, भूताई। भूताई गामेम लबान बी छे याडी। लबान बी छे। अब भूताई चले गे, भलो भतुरो गाम। हमनेन मालम छेनी, फोन लगा दिने, फोने पे चले गे। तिन्ही भाई छा हम सगे। चले गे। हा। जार नंतर हमारे मामा सरीको र लबानेरो। हा। ऊ मोठापण कीदो। हा। चालो कलागो महाराज। हा। मार घर चालो। सांजेर टेम नेमका 8 वाजता उतरे। हा। अन चालो कलागो, नेमका जायचो जेवण करा कलागो। अरे बापू। अब आसो मामा, अब ऊ आसो झल्लेगो, ले जाताणी हात पाणी दिनो, बसार दिनो। हा। अन घरेवाळीन माई जानकी आयो। हा। आपणे घर कलागो, महाराज मंडळ आयच कलागो तोसमेर। हा, जेवण करली ना हम घरती। हे करली जाते। मस्त बेसगो, अन ओर बाईन जानकी आयो। सामळे कलागो, हा। आपण घरे उंड्या तोसमेर महाराज आयच। हा। तोसमेर महाराज आयच। हा। पछ हिंदून जेवणेन मोठापणेती लायचू कलागो, हा। काई मांगे जकोण हिंदून घालन खरान वाट लगा। हा। अब आतरी मोठापण कर दिनो। हा। अब तिन्ही भाई राम, तीनच भाई। हा। अब म काई किदो? हा। बेस गे, तिन्ही भाई लाईनेती बेस गे। हा। बाई माईती चावळे, काई चावळ, बाटी, दाळ, खोडी, थोडा माई दही घाललाई। हा। दही। दही खायचं नाही। दही घाललाई। हा। अब मार भिया माती मोठे छो दोई, म्हणून दोई दही खायर सो। रटान दही ती घाल। पण बाई पहिला विचारी मन, महाराज कलागो, तम दही खावचो क मई? अब दही खावचो क मई केतेच। हा। यार साळो, आपण डेली दही खारे छा। हा। मई काय रे कोण देखणो? देखणो। मई काय रे आजी काईतरी विये भा घियेती मोटो। दुसरो। दुसरो काईतरी आछोज विये। हा। अब वो मईर भरोसे म नुज बेसगो, हा। अन मार भियानो गद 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 दही ती खाल दे। हा, तो मई ती खाऊ केरो। अब म मई ती खाऊ केरो। जना वो दोई रटान मोटी डरकारी मारन उठ गे। हा। अब म मईर वाटत देखतो बेटो। हा नी। जना बाई विचारी, महाराज, हा। लनी जेवण करनी कलागो। हा, कोनी बाई, तू दही बी की, मई बी की कलागो। तू दही घाल दिनी, अब मई छे जे कोण ला? हा। मई ती खान जाऊ छु। हा। अब भाई, वो बाई घाई गडबडेती घरेम गी, हा। नेमका हला मेली ती वो दन आवडा बटला। हा। आवडा बटला हला मेली। हा। अन वो बटला ताण लाताणी मार उंडे अंगेल दिनी। हा। अब म बटला आवडा छ बा। हा नी। आछोज विये आजी मई कतो। हा नी। बटलान देखन आजी भूक लागे मन। हा। काय छे यार मामा? हा। वटान बटली घाली, माई बटली घालन थाळीम घाली तो काय छे, जामण खाना ही। जामण हाव नी, मई कच नी होन। म को बाई, तमारी एवढी मई येनच कच काई? हा। कोनी काई? करतानी प्यारे सज्जनो, आपणे केवढी जायेर गरज छे। अब आपणेन अतरी अवकाश दिने वेळ वेन आरी छे। करतानी ए ध्रुव प्रहलाद भजनाम लीधो। जेरे सारू नरसिंह आयो रे नाम लेतो आयो। अन बोलो, बोलो आयो। दूरो प्रहलाद, जेर प्रहलाद कच हिरण्यकश्यपेर छोरो, वोरो बाप हिरण्यकश्यप मोत मांगन आयो। जेर मोत कोनी छोड़ी, तमने हमने छोड़ेवाळ छे चार भिया। करतानी आपणेन केवढी जायेर छे, काई खायेर छे, काई बोलेर छे, जरी करता आपण आपणेन परिवर्तन वेगो, तो जीव ये समाजेर, ये जगेर कल्याण वे जावच। करतानी अतरा बोलतो हुयो मार वरेर परे एक क्षमा मांगन तमार समोर छोटो सो बालक। करिया चोरी काय कोरी, घरे मुण्यांग एक मोरी। वन हिंडिया डोरी डोरी रा सेवा। समाजे मय आदो आए। ए बेटी मंडळीन ईज केणो। अब तरी संते सामू जाणो। पुन्हा वेळ मळेनी सेवा। याऊ, याऊ के गोरे आए। आहो, करतानी प्यारे सज्जनो, अबे ताणी मन अवकाश दिने, तमार समोर वेडे वाकडे तमार समोर गायन वताय, वरेर परे एक क्षमा मांगन, मार प्रोग्रामेन आतज विराम दूचू। अन जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामकी माता। प्रवीण महाराज, रेवाळो तोसम तांडा, मंडल गुड़ीहतनूर, जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगाना। हनुज मन सायमता दिने हमारो गुरुबंधु परशुराम महाराज, हमारो शेरसिंग मामा, तसेच ओरे साथोसाथ हमारो गुरुबंधु तुकाराम महाराज, ये हमनेन बाप भाई। बाप भाई। राम भाई। राम भाई, ये सुद्धा हमनेन भजने माई सहमता किदे। अन तमार समोर ई संत लिंबा महाराजेर येत ओर नामेती भोग भंडार ये काकड़ार लास्ट अंतिम दनेर लिंबा महाराजेर हातेती भोग भंडार हुए ये कार्यक्रमे माई हम ई भजन उपस्थित किदे। तसेच बेटी मंडळी सेन प्रार्थना करन अब मार मोबाईल नंबर 6281164905। हनुज YouTube channel JSR, ये सारी आदिलाबाद जिल्हा फेमस छे। जगदंबा सेवालाल। जगदंबा सेवालाल रामराव बापू येरे नामेती चॅनल सादर करेम आयो। अन ई हमारो यूट्यूब वाळो भिया ये भजनेन गामो गाम देशो देश पुचाय। करतानी म अतरा बोलतो हुए मार कार्यान अतज विराम करूचू। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामकी माता।